أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم. Assalamu alaikum students. I'm your teacher Slim Yusuf, and it is my lecture number 15 for the students of BSIT and BSCS second semester. I'm teaching you communication skills, and today my topic is report writing. Students, आज ये हमारा लेक्चर नंबर 15 है और एक लंबे वक्फे के बाद, कम बेश 15 दिन के वक्फे के बाद, ईद की छुट्टियां वगैरह गुजार के तो एक बार फिर से आपके लेक्चर डिलीवर कर रहे हैं। इन छुट्टियों के दौरान मैं बाकी क्लासेस के लेक्चर्स डिलीवर कर रहा था। इन छुट्टियों के दौरान मैं बाकी क्लासेस के लेक्चर्स डिलीवर कर रहा था, लिहाजा आपको थोड़ी देर के लिए डिले कर दिया था। बहरहाल अब आज के दिन से फिर से आपके लेक्चर्स का फ्लो शुरू हो जाएगा इंशाल्लाह। आज 15वां लेक्चर है, कल अल्लाह ने चाहा तो आपको लेक्चर नंबर 16 भी डिलीवर करेंगे। तो आज के हमारे इस लेक्चर का टॉपिक है रिपोर्ट राइटिंग। आइए इसको पढ़ना शुरू करते हैं। तो रिपोर्ट राइटिंग में मैंने अपनी रूटीन के मुताबिक सबसे पहले इसकी 2 डेफिनेशंस शामिल की हैं, और ये डेफिनेशंस मैंने जिस वेबसाइट से ली हैं उसका लिंक भी शामिल कर दिया है, क्योंकि आप जानते हैं कि आपका लेक्चर प्रिपेयर करने के लिए मैं इंटरनेट से मदद लेता हूँ। मेरे पास जो कोई 5 के करीब बुक्स हैं, उन 5 बुक्स को स्टडी करता हूँ, फिर नेट से मदद लेकर आपका एक अच्छा सा लेक्चर तैयार किया जाता है। तो ये पहली डेफिनेशन जो कि किसी वेबसाइट से ली गई है, अ रिपोर्ट इज रिटन फॉर अ क्लियर पर्पस एंड टू अ पर्टिकुलर ऑडियंस। रिपोर्ट की डेफिनेशन ये है कि रिपोर्ट लिखी जाती है किसी वाज़ेह मकसद पर बहस करने के लिए और ख़ास ऑडियंस के लिए। स्पेसिफिक इंफॉर्मेशन एंड एविडेंस आर प्रेजेंटेड इन इट, और इस रिपोर्ट में ख़ास तरह की इंफॉर्मेशन होती है विद एविडेंस, यानी सबूत के साथ पेश की जाती है। सेकेंड डेफिनेशन कहती है कि इसेंशली अ रिपोर्ट इज़ अ शॉर्ट, शार्प, कंसाइज डॉक्यूमेंट। ये शॉर्ट भी है, शार्प भी है और बहुत मुख्तसर सा डॉक्यूमेंट है। Essentially, a report is a short, sharp, concise document which is written for a particular purpose and audience. ये डेफिनेशन भी पहले वाली डेफिनेशन से तकरीबन मिलती जुलती है। इसमें लफ्ज़ शॉर्ट, शार्प एंड कंसाइज का इजाफा कर दिया गया है। कहा गया कि एक मुख्तसर तहरीर है, बड़ी नपीतुली कंसाइज तहरीर है जो कि ख़ास पर्पस के तहत ख़ास तरह के ऑडियंस के लिए लिखी जाती है। इट जनरली एनालिसिस अ सिचुएशन और प्रॉब्लम, जिसमें कोई सिचुएशन, किसी प्रॉब्लम का तज्जिया होता है। ऑफन मेकिंग रिकमेंडेशंस फॉर फ्यूचर एक्शन, और बाज़ को रिपोर्ट में फ्यूचर से मुतल्लिक कुछ सिफारिशात भी पेश की जाती हैं। इट्स अ फैक्चुअल पेपर एंड नीड्स टू बी क्लियर एंड वेल स्ट्रक्चर्ड। ये हुई जिसकी सेकंड डेफिनेशन। अब इन 2 डेफिनेशंस के पढ़ लेने के बाद अब हम इसकी तफसील में जाते हैं। तो इसके बाद हमारी पहली हेडिंग है प्रिपरेशन एंड प्लानिंग। इसमें हम पढ़ेंगे कि रिपोर्ट को प्रिपेयर करते वक्त जब एक शख्स रिपोर्ट लिखने के लिए बैठता है तो वो क्या प्लानिंग करता है, उसकी प्रिपरेशन क्या है। द स्ट्रक्चर ऑफ अ report is very important to lead the reader through your thinking to a course of action and decision. कहा गया कि रिपोर्ट्स आप लिखते हैं ताकि इस रिपोर्ट के पढ़ने वाले तक अपनी थिंकिंग पहुंचाएं, अपना कोर्स ऑफ एक्शन, और जो डिसीजन आपने लिया है, जो फैसला इस रिपोर्ट के आखिरी पैराग्राफ में है, उस फैसले से अपने पढ़ने वाले को आगाह करें। इस मकसद के लिए रिपोर्ट का स्ट्रक्चर बड़ा स्ट्रॉन्ग होना चाहिए। इट इज़ वर्थ टेकिंग अ बिट ऑफ टाइम टू प्लान इट आउट बिफोर हैंड। तो लिहाजा इसके लिए बहुत ज़रूरी है कि आप रिपोर्ट को लिखने से पहले उसको प्लान कर लें, अपने जहन में उसका एक स्केच बना लें।
इस प्लानिंग का फर्स्ट स्टेप है नो योर ब्रीफ। ब्रीफ क्या होता है? ब्रीफ एक रिपोर्ट से मुतल्लिक इंफॉर्मेशन मालूमात होती है। मसलन एक सबॉर्डिनेट से कहा जाता है, एक मातहत से कहा जाता है कि आपने फलां टॉपिक पर एक रिपोर्ट लिखनी है, तो उस रिपोर्ट के लिखने के लिए इस सबॉर्डिनेट को, इस मातहत को, इस क्लर्क को तहरीरी सूरत में कुछ हिंट्स दिए जाते हैं, कुछ इंस्ट्रक्शंस दी जाती हैं कि फलां सब्जेक्ट है, इसके ये स्टैटिस्टिक्स हैं और इस तरह का मटेरियल आपने इस्तेमाल करना है। फॉर्मेट तो हर कंपनी का तैयार होता है उनके सिस्टम में, उनके कंप्यूटर में। तो पहली चीज़ क्या है कि नो योर ब्रीफ, आपको अपने ब्रीफ का इल्म होना चाहिए जो ब्रीफ रिपोर्ट लिखने वाले को फराहम किया जाता है। द राइटर यूजुअली रिसीव्स अ क्लियर ब्रीफ फॉर अ रिपोर्ट। राइटर को रिपोर्ट लिखने के लिए क्लियर ब्रीफ मिलता है, इंक्लूडिंग व्हाट ही इज स्टडिंग एंड फॉर होम द रिपोर्ट शुड बी प्रिपेयर्ड, जिसमें लिखा होता है कि वो किस तरह का मवाद स्टडी करेगा और किसके नाम रिपोर्ट लिखेगा, कैसी रिपोर्ट लिखेगा। फर्स्ट ऑफ ऑल consider your brief very carefully and make sure that you are clear who the report is for. If you are a student, then not just your tutor but who it is supposed to be written. तो कहा गया कि पहले तो आप अपने ब्रीफ को बड़ी तफसील से पढ़ेंगे, फिर देखेंगे। आपके ज़हन में ये बात बड़ी वाज़ेह होनी चाहिए कि आप किसके नाम रिपोर्ट लिख रहे हैं, और अगर आप एक स्टूडेंट हैं तो आपको ये भी जानना चाहिए कि क्या ये रिपोर्ट आपके ट्यूटर के नाम है या इसके अलावा किसी और के नाम है। And when you are writing it as well as what you want the reader to do at the end of reading, make a decision. और फिर जब आप रिपोर्ट लिखना शुरू कर दें तो जो डिसीजन आपने एट द एंड लिया है, रिपोर्ट का कंक्लूजन जो भी है, उससे मुतल्लिक पढ़ने वाले को समझाना है। इस बात को अपने जहन में वाज़ेह रखें। सेकंड स्टेप है जी, कीप योर ब्रीफ इन माइंड एट ऑल टाइम्स। हमने ब्रीफ पढ़ तो लिया, लेकिन ऐसा नहीं होना चाहिए कि ब्रीफ पढ़ के एक तरफ रख दिया और फिर रिपोर्ट लिखना शुरू कर दी अंधाधुंध। पहले 2 या 3 सेंटेंसेस हमारे अकॉर्डिंग टू द सब्जेक्ट थे, सब्जेक्ट की नौयत के मुताबिक थे, उसके बाद पता नहीं क्या लिख दिया। ऐसा नहीं होना चाहिए। मुनासिब ये है कि जब आप रिपोर्ट लिखना शुरू करें तो ब्रीफ को अपने जहन में रखें, बल्कि मैं तो यूँ कहता हूँ कि ब्रीफ को अपनी नज़रों के सामने रखें। रिपोर्ट टाइप करने वाला शख्स अपने कंप्यूटर की स्क्रीन के साथ ही ब्रीफ का पेज रख ले, उसको देखता जाए और लिखता जाए। During your planning and writing, make sure that you keep your brief in mind. Who are you writing for and why are you writing? ये तो पहले हो चुका। All your thinking needs to be focused on that, which may require you to be ruthless in your reading and thinking. जी हाँ, ये बड़ा अहम सेंटेंस है। कहा गया कि जब आप रिपोर्ट लिख रहे हैं तो आपकी तमाम तर तवज्जो फोकस होनी चाहिए उस ब्रीफ पर जो कि आपको प्रोवाइड किया गया था, और इसके लिए ज़रूरी है कि आपने बड़ी तवज्जो से इस ब्रीफ को पढ़ा हो। लफ्ज़ इस्तेमाल हुआ रूथलेस इन योर रीडिंग एंड थिंकिंग। रूथलेस लफ्ज़ मतलब होता है बेरहम। तो इसका मतलब ये नहीं कि आप बेरहमी के साथ पढ़ें और सारा गुस्सा सफ़े पे उतार दें, मतलब बड़ी तवज्जो से पढ़ें, इसका ये मतलब है। एनीथिंग इररेलेवेंट शुड बी डिस्कार्डेड। और अपनी रिपोर्ट के सब्जेक्ट या टॉपिक से रिलेटेड जो भी चीज़ें हैं रखें, बाकियों को एक्स्ट्रास को निकाल दें। और एक्स्ट्रास को निकाला भी उसी वक्त जा सकता है कि जब आपने ब्रीफ को वाज़ेह तौर पर पढ़ा हो। As you read and research, try to organize your work into sections just like a literature review. अब रिपोर्ट लिखने से पहले कहा गया कि रिपोर्ट लिखने से पहले जब आप मवाद को, लिटरेचर को स्टडी कर रहे हैं और डाटा को ऑर्गेनाइज कर रहे हैं, तो इसको इस तरह से सेक्शंस में ऑर्गेनाइज कर लें जिस तरह से लिटरेचर व्यू स्टेप बाय स्टेप ऑर्गेनाइज किया जाता है विद नंबरिंग, नंबर लगा के।
میک شیور دیٹ یو کیپ ٹریک آف یور ریفرنسز اسپیشلی فار ایکڈیمک ورک. یہ بھی ایک نصیحت ہے، رپورٹ لکھنے سے پہلے یہ کام پلاننگ میں شامل ہے کہ اگر آپ کی رپورٹ ایکڈیمک ہے، یعنی آپ ایک اسٹوڈنٹ ہے یونیورسٹی لیول پر لکھ رہے ہیں، تو ڈیفینیٹلی آپ کی رپورٹ میں ریفرنسز شامل ہوں گے. ان ریفرنسز کا آپ نے ٹریک رکھنا ہے، حساب رکھنا ہے. یعنی اگر بوقت ضرورت پوچھا جائے کہ آپ نے یہ ریفرنس کہاں سے لیا تھا، تو اس ریفرنس کا ایڈریس، اگر وہ کتاب سے ہے تو اس کتاب کا نام، اس کا آتھر، اس کا ایڈیشن آپ کو معلوم ہو. میگزین کا بھی یہی حساب ہے، کسی ویب سائٹ سے وہ آپ نے ریفرنس لیا تو اس ویب سائٹ کا URL نمبر آپ کے پاس موجود ہو. یہ مطلب ہے کیپ ٹریک آف یور ریفرنسز. Although referencing is perhaps less important in the workplace. ہاں ورک پلیس میں آفس لیول پہ تو اس کی خاص ضرورت نہیں پڑتی، ایجوکیشنل لیول پہ اس کی ضرورت ہوتی ہے. اٹ از آلسو امپورٹنٹ دیٹ یو کین سبسٹینشیٹ اینی assertions that you make, so it is helpful to keep track of your sources of information. یہ وہی پہلی سنٹینس والی بات ہے کہ آپ نے جو بھی انفارمیشن پرووائڈ کی ہے تو اس کا ریفرنس، اس کا ٹریک، اس کا سورس آپ کو معلوم ہونا چاہیے، تاکہ اگر کوئی سپروائزر آپ سے پوچھ لے کہ آپ نے یہ ریفرنس دیا ہے، یہ ریفرنس کہاں سے لیا، تو آپ ایٹ دا اسپوٹ بتا سکو کہ جناب یہ ریفرنس فلاں جگہ سے لیا گیا ہے. کیونکہ جب آپ کا فائنل تھیسس ہوتا ہے، جب آپ کا وائیوا ہوتا ہے، تو کچھ سپروائزرز بہت کم ایسے بھی ہوتے ہیں کہ آپ کے ریفرنس کو پکڑ لیتے ہیں اور کہتے ہیں کہ میں پہلے تحقیق کروں گا، لاؤ انٹرنیٹ آن کرو، میں دیکھتا ہوں یہ کہاں سے لیا گیا ہے، وہ بک لے کے آؤ کہاں سے لیا ہے، لائبریری میں ہے، لائبریرین سے کہو بک نکال کے لائے. کچھ لوگ ایسے بھی کر لیتے ہیں لیکن وہ بہت کم ہوتے ہیں. لہٰذا آج سے اپنے ذہن میں رکھیں کہ جو ریفرنسز آپ نے اپنی رپورٹ میں شامل کرنے ہیں، کسی تھیسس میں شامل کرنے ہیں، تو وہ ریفرنسز ویلڈ ہونے چاہیے، وہ آپ کے ذہن کی تخلیق نہ ہوں، سچے ریفرنسز ہو، ان کا وجود ہوتا ہے اور ان کا ٹریک اپنے ذہن میں رکھنا ہے. آپ کو یاد رہے کہ یہ ریفرنس میں نے فلاں بک سے، فلاں میگزین سے لیا تھا اور فلاں ویب سائٹ سے حاصل کیا تھا. اس کا باقاعدہ ایک میکنزم ہوتا ہے، اس سے متعلق پریشان نہیں ہونا. رپورٹ کے آخر میں ریفرنسز کا ایک باقاعدہ چیپٹر ہوتا ہے جس میں ہم اس کے ایڈریسز نوٹ کرتے ہیں، جس جگہ سے ریفرنس لیا جائے اس جگہ کا ایڈریس نوٹ کیا جاتا ہے، اور وہ ایک پیج، ایک چیپٹر آپ کی تھیسس کا، آپ کی رپورٹ کا حصہ ہوتا ہے، لازمی حصہ ہوتا ہے. دا اسٹرکچر آف آ رپورٹ. اوکے، اب آ جاتے ہیں سیکنڈ پارٹ کی طرف. اب تک جو ہم نے پڑھا اس میں تو رپورٹ کی پلاننگ تھی، رپورٹ لکھنے سے پہلے آپ نے پلان کرنا ہے. اب اسٹرکچر آف رپورٹ ہے، یعنی جب آپ رپورٹ کو پیپر پر لکھ رہے ہیں، ٹرانسفر کر رہے ہیں، تو پریکٹیکلی اس کی شکل و صورت، اس کا ڈھانچہ، اس کی بلڈنگ کیسی ہونی چاہیے. اب اس چیز کا ذکر ہو رہا ہے. Requirements for structure vary from company to company. However, you should plan to include at the very least an executive summary, introduction, the main body of your report, and a section containing your conclusions and any recommendations. کہا گیا کہ ویسے تو مختلف کمپنیز کا اسٹرکچر مختلف ہوتا ہے رپورٹ رائٹنگ کے حوالے سے. ہر ایک کمپنی کا اپنا ایک فارمیٹ ہوتا ہے، لیکن ضروری ہے کہ جو بیسک چیزیں ہیں رپورٹ کی وہ آپ کو معلوم ہو، آپ اپنی رپورٹ میں اس کو شامل کریں. اب وہ بیسک پارٹس کون سے ہیں؟ کسی بھی رپورٹ میں ایگزیکٹو سمری ضرور ہوتی ہے، انٹروڈکشن ضرور ہوتا ہے، مین باڈی ہوتی ہے، کنکلوژن اینڈ ریکمنڈیشنز والا پیراگراف ہوتا ہے. یہ چند ایک پارٹس ہیں، پارٹس آف رپورٹ، کہ اگر ان میں سے کوئی ایک پارٹ موجود نہ ہو رپورٹ میں تو آپ کی رپورٹ ادھوری ہے. مختلف کمپنیز کے فارمیٹس مختلف ہو سکتے ہیں. رپورٹ جب تیار ہوتی ہے تو اس کی شکل و صورت میں ذرا فرق ہو سکتا ہے، لیکن یہ جو پارٹس آف رپورٹ ذکر کیے گئے ہیں جن کا میں نے نام لیا ہے، یہ اسینشل ہیں، یہ فرض ہیں، یہ ہر رپورٹ میں ہوتے ہیں. اس کے بغیر رپورٹ ادھوری ہوتی ہے. ہاں ان کا آرڈر مختلف ہو سکتا ہے، یہ اوپر نیچے اپنی ترتیب سے ہٹ کر ہو سکتے ہیں، لیکن ان کا شامل ہونا رپورٹ میں یہ فرض ہے. تو پہلے نمبر پہ ہے ایگزیکٹو سمری. دیکھتے ہیں کہ جی ایگزیکٹو سمری کیا ہے.
The executive summary or abstract for a scientific report is a brief summary of the content. It is worth writing this last when you know the key points to draw out. एग्जेक्टिव समरी क्या है जी? ये खुलासा है आपकी पूरी रिपोर्ट का. साइंटिफिक रिपोर्ट्स वगैरह में ये एग्जेक्टिव समरी बनाई जाती है और हमें मशवरा ये दिया गया है कि एग्जेक्टिव समरी आखिर पे लिखी जाए. आप सारी रिपोर्ट लिखें, इसकी बॉडी ऑफ रिपोर्ट लिखें और इसमें जो भी पॉइंट्स आपने शामिल करने हैं शामिल करें, यहाँ तक कि कंक्लूजन भी लिख लें. एग्जेक्टिव समरी की जगह छोड़ दें. जब आप सारी रिपोर्ट लिख चुके हैं, इसके सारे पॉइंट्स आपके जहन में वाजे हैं, तो फिर एग्जेक्टिव समरी का जिक्र करें, फिर एग्जेक्टिव समरी लिखें ताकि आप एक सॉलिड चीज़ लिख सकें. It should be no more than half a page to a page in length. और एग्जेक्टिव समरी एक स्टैंडर्ड पेज का हाफ होना चाहिए, आधे सफ़े की एग्जेक्टिव समरी होती है. Remember that the executive summary is designed to give busy executives a quick summary of the content of the report. और एग्जेक्टिव समरी की अहमियत क्या है? इसको इसलिए लिखा जाता है क्योंकि जो एग्जेक्टिव्स होते हैं, जो मैनेजर और जनरल मैनेजर या डायरेक्टर लेवल के लोग होते हैं, वो पूरी रिपोर्ट नहीं पढ़ते, उनके पास इतना टाइम नहीं होता. वो सिर्फ किसी भी रिपोर्ट की एग्जेक्टिव समरी पढ़कर देखते हैं कि ये रिपोर्ट हमारे लिए कितनी अहम है और इसके बाद डिसाइड किया जाता है कि ये रिपोर्ट पूरी पढ़नी है या अपने सबऑर्डिनेट के हवाले कर देनी है कि जनाब हमें बता दें पढ़ कर कि इसमें लिखा क्या है. इंट्रोडक्शन. The introduction sets out what you plan to say and provide a brief summary of the problem under discussion. Introduction में आपने अपने टॉपिक का खुलासा पेश करना है कि जिस टॉपिक पर आप लिखने जा रहे हैं, जिस प्रॉब्लम को आप डिस्कस करने लगे हैं वो क्या है. It should also touch brief on your conclusions. और इस इंट्रोडक्शन में आपकी रिपोर्ट के कंक्लूजन का एक हल्का सा टच होना चाहिए. उसके बाद आ जाते जी मेन बॉडी. मेन बॉडी एक बहुत अहम चीज़ है क्योंकि रिपोर्ट की तफसील आपने मेन बॉडी में ही लिखनी होती है. द मेन बॉडी ऑफ द रिपोर्ट should be carefully structured in a way that leads the reader through the issue. तो रिपोर्ट की मेन बॉडी या फिर बॉडी ऑफ रिपोर्ट आपने इस तरह सिस्टमेटिकली लिखनी है कि स्टेप बाय स्टेप तमाम बातें इसमें शामिल हो, सिस्टमेटिकली शामिल हो, ताकि पढ़ने वाला समझ सके कि आखिर आप कहना क्या चाहते हैं. यानी आपके आइडियाज़ बिखरे हुए हो ना हो, आपस में कन्फ्यूज्ड आइडियाज़ ना हो. यू शुड split it into sections using numbered subheadings relating to theme or areas for consideration. कहा गया कि आप अपनी बॉडी ऑफ रिपोर्ट में पैराग्राफ्स बनाएं, उनकी हेडिंग्स दें, उनकी सब हेडिंग्स बनाएं या उन पर नंबरिंग करें, नंबर लगाएं, ABC की तरतीब से लिखें, लेकिन ऐसा है कि बात समझ आनी चाहिए. इन शॉर्ट यू शुड प्रेजेंट द प्रॉब्लम अंडर डिस्कशन. मुख्तसर यूं कह लें कि जो प्रॉब्लम आप डिस्कस कर रहे हैं उसकी समझ आनी चाहिए. क्लियरली एंड कंसाइजली, वाज़ेह तौर पर लिखें, कंसाइज मुख्तसर लिखें. इट में ऑल्सो इंक्लूड एक्सपेरिमेंटल रिजल्ट. और अगर आपने कोई एक्सपेरिमेंट किया है, कोई तजुर्बा किया है, इस तजर्बे का रिजल्ट भी आप अपनी इस मेन बॉडी में जिक्र करेंगे. ऑल द इंफॉर्मेशन दैट यू प्रेजेंट शुड बी रिलेटेड बैक टू द ब्रीफ एंड द प्रिसाइज सब्जेक्ट अंडर डिस्कशन. और बॉडी ऑफ रिपोर्ट में आपने जो भी कुछ लिखा है, जो भी कुछ शामिल किया है, उसका ताल्लुक आपके सब्जेक्ट से होना चाहिए. सब्जेक्ट से हटकर, टॉपिक से हटकर कोई बात नहीं करनी. उसके बाद आ जाता है कंक्लूजन. तो कंक्लूजन में क्या है? द कंक्लूजन सेट्स आउट व्हाट इन्फ्रेंसेस यू ड्रॉ फ्रॉम द इंफॉर्मेशन. इन्फ्रेंस होता है नतीजा अखज़ करना, समझ में आना. कंक्लूजन में आप लिखते हैं जो कुछ आपने पढ़ा, जो लिटरेचर आपने स्टडी किया, उसको पढ़ने के बाद, अरेंज करने के बाद आपने क्या नतीजा अखज़ किया, क्या बात आपकी समझ में आई, ये आपने लिखना है. इंक्लूडिंग एनी एक्सपेरिमेंटल रिजल्ट, जिसमें कोई भी एक्सपेरिमेंटल रिजल्ट भी शामिल है. इट में इंक्लूड recommendations or these may be included in a separate
سیکشنز آپ کے کنکلوژن میں ریکمنڈیشنز ہو سکتی ہیں، اور اگر ریکمنڈیشنز زیادہ ہیں، ان کی تعداد زیادہ ہے، تو اس کے لیے آپ ایک علیحدہ سے ہیڈنگ بنا سکتے ہیں، ایک علیحدہ پیراگراف بھی بن سکتا ہے۔ اور ہمارے نیکسٹ ہیڈنگ ریکمنڈیشنز ہی ہے۔ ریکمنڈیشنز مطلب ہوتا ہے سفارشات۔ ریکمنڈیشنز سجیسٹ ہاؤ یو تھنک دا سچویشن کوڈ بی امپرووڈ۔ ریکمنڈیشن سے یعنی سفارشات کے پیش کرنے سے ہم رپورٹ کے پڑھنے والے کو بتاتے ہیں کہ اس معاملے کو کس طرح سے بہتر کیا جا سکتا ہے، اینڈ شوڈ بی اسپیسیفک، اچیویبل اینڈ میئریبل۔ یہ جو ریکمنڈیشنز ہوتی ہیں یہ مخصوص ہونی چاہیے، ایسی ہونی چاہیے کہ جس پر عمل ہو سکے۔ بہت کوئی ایسی بات نہیں لکھنی، کوئی ایسا مشورہ نہیں دینا کہ جو انسانی بس میں نہ ہو۔ If your recommendations have financial implications, you should set these out clearly with estimated cost if possible۔ اور اگر آپ کی ریکمنڈیشنز میں اخراجات کا ذکر ہے تو اس کی ایک ایسٹیمیٹڈ کاسٹ بتا دیں کہ اس معاملے کے حل ہونے پر اندازاً اتنا خرچ ہوتا ہے۔ رائٹنگ سٹائل، اور اس کے بعد ہم رائٹنگ سٹائل پر بات کرتے ہیں۔ رائٹنگ سٹائل بھی رپورٹ کا ایک بہت اہم حصہ ہے۔ سمجھ لیجئے کہ اس کی ڈیکوریشن ہے۔ آپ نے رپورٹ کا پلان بنا لیا، جو 2 سٹیپس ہم نے بتائے تھے۔ آپ نے رپورٹ کی پلاننگ کر لی، پھر اس کے بعد آپ نے رپورٹ کو باقاعدہ اپنے پیج پر لکھ لیا، یعنی آپ نے رپورٹ کا سٹرکچر بنا لیا جس میں انٹروڈکشن، باڈی آف دا رپورٹ، کنکلوژن وغیرہ وغیرہ سب کچھ شامل کر لیا۔ لیکن آپ کا رائٹنگ سٹائل آپ کی رپورٹ کے لیے میک اپ اینڈ ڈیکوریشن کی حیثیت رکھتا ہے۔ بغیر میک اپ کے، بغیر ڈیکوریشن کے آپ کی رپورٹ بڑی بدنما، ان ایکسیپٹیبل دکھے گی۔ تو اس ڈیکوریشن میں رائٹنگ سٹائل ہے۔ رائٹنگ سٹائل کیا ہے؟ اس میں 2 سے 3 امپورٹنٹ پوائنٹس ہیں، 2 سے 3 انسٹرکشنز ہیں جو کہ ہم پڑھ رہے ہیں۔ When writing a report, your aim should be to be absolutely clear۔ When writing a report, your aim should be to be absolutely clear۔ جب آپ ایک رپورٹ لکھ رہے ہیں تو آپ کا مقصد ہونا چاہیے کیا؟ بہت کلیئر، بہت واضح لکھیں۔ above all، سب سے بڑھ کر it should be easy to read and understand۔ رپورٹ ایسی ہونی چاہیے جس کو پڑھنا، جس کو سمجھنا آسان ہو۔ even to someone، کسی ایسے شخص کے لیے بھی with little knowledge of the subject area، جو کہ آپ کے پروفیشن سے، آپ کی فیلڈ سے تعلق نہیں رکھتا۔ یعنی آپ رپورٹ لکھتے ہیں، رپورٹ میں اتنے سادہ آسان فقرات، الفاظ استعمال کریں کہ کوئی اجنبی شخص جس کا تعلق آپ کے پروفیشن سے، آپ کے پیشے سے نہیں ہے، وہ بھی اگر اس رپورٹ کو پڑھے تو اس کو سمجھ آئے۔ You should therefore aim for crisp, precise text using crisp and precise text لکھیں using plain English، سادہ سی انگریزی استعمال کریں، and shorter words، مختصر الفاظ استعمال کریں، rather than longer، لمبے لمبے الفاظ نہیں، with short sentences، جس میں مختصر فقرات ہوں، زیادہ لمبے فقرات شامل نہیں کرنے۔ تو رائٹنگ سٹائل میں ایک چیز بہت اہم ہے جس کا میں ذکر کر دوں کہ آپ جب رپورٹ لکھ رہے ہوں تو پیسیو وائس کے سینٹینسز سے پرہیز کیجئے۔ آپ کی یاد دہانی کے لیے میں یہاں لکھ دیتا ہوں۔ یہ آپ کے لیے میں نے ایک اضافہ کر دیا کہ ایوائڈ پیسیو وائس سینٹینسز، آپ کی تحریر میں پیسیو وائس سینٹینسز نہ ہوں کیونکہ ان کا سمجھنا مشکل ہوتا ہے۔ ایوائڈ جارگنز، جارگنز سے بھی آپ کو بچنا ہے۔ جارگنز کیا ہوتے ہیں؟ کسی بھی فیلڈ، کسی بھی پروفیشن سے متعلق کچھ خاص الفاظ ہیں
जिसको हम टर्म्स से ताबीर करते हैं, टर्म्स ख्याल करते हैं। कुछ इस्तिलाहात होती हैं, कुछ टर्म्स होती हैं, कुछ ख़ास अल्फाज होते हैं जो कि उसी फील्ड से रिलेटेड हैं। उस फील्ड से बाहर निकल कर आम गली मोहल्ले में, आम बोलचाल में उनका इस्तेमाल नहीं होता, ना ही उनको समझा जाता है, ना ही किसी को उसका मतलब पता होता है। मिसाल के तौर पर एक शख्स कपड़े का कारोबार करता है, कपड़े का ताजिर है, या कपड़ा बनाने की फैक्ट्री है, मिल है, वहाँ पर कुछ ख़ास अल्फाज इस्तेमाल होते हैं धागे की क्वालिटी से मुतल्लिक, उसके कलर से मुतल्लिक और कुछ और चीज़ों से मुतल्लिक। वो अल्फाज उस फैक्ट्री में, उस फील्ड में इस्तेमाल हो रहे हैं। कपड़ा बनाने वाली 2, 4, 10 फैक्ट्रीज में काम करने वाले वर्कर्स उन अल्फाज को समझते हैं, उनका मतलब समझते हैं। गली मोहल्ले में, आम बोलचाल में अगर आप इन अल्फाज का इस्तेमाल करेंगे तो किसी को उसका मतलब मालूम नहीं होगा। इस तरह के मखसूस अल्फाज, इस तरह की मखसूस टर्म्स, ये जारगन्स कहलाते हैं। तो कहा गया कि जब आप अपनी रिपोर्ट लिख रहे हैं तो जारगन्स के इस्तेमाल से ज़रा परहेज करें, क्योंकि ये चंद महदूद लोग इनको समझते हैं, हर बंदे की समझ में आने वाली ये चीज़ नहीं होती। तो इसको मैं पढ़ता हूँ कि इफ़ यू हैव टू यूज़ स्पेशलिस्ट लैंग्वेज यू शुड एक्सप्लेन ईच वर्ड एज यू यूज़ इट, कि अगर आपको कुछ स्पेशल वर्ड इस्तेमाल करने हों तो फिर इनको एक्सप्लेन भी करें। इफ़ यू फाइंड दैट यू हैव हैड टू एक्सप्लेन मोर देन अबाउट 5 वर्ड्स, और अगर आपको महसूस हो कि आपकी तहरीर में 5 से ज़्यादा ऐसे लफ्ज़ आ गए हैं, यू आर प्रोबेबली, कि जिनकी आपको एक्सप्लेनेशन करना पड़े, यू आर प्रोबेबली यूजिंग टू मच जारगन्स, तो इसका मतलब है कि आप बहुत ज़्यादा जारगन्स का इस्तेमाल कर रहे हैं। एंड नीड टू रिप्लेस सम ऑफ इट विद सिंपल वर्ड्स, और अब ज़रूरत इस बात की है कि आप इनको रिप्लेस करें, इसकी जगह सादा अल्फाज लेकर आएँ। कंसीडर योर ऑडियंस, कंसीडर योर ऑडियंस का मतलब होता है यू अप्रोच। हमने पढ़ा था कि जब आप कोई लेटर लिखते हैं, एप्लीकेशन लिखते हैं, तो इस लेटर एप्लीकेशन के पढ़ने वाले को, इसके रिसीव करने वाले को अपने जहन में रखकर उसके पर्सपेक्टिव से, उसके नुक्ता नज़र से लिखें, वो क्या सोचता है उसके मुताबिक लिखें। ये यू अप्रोच होती है। इसको यहाँ पर कंसिडर योर ऑडियंस कहा गया है। अब चूंकि हम राइटिंग स्टाइल का जिक्र कर रहे हैं तो इसका फोकस राइटिंग पे है। इफ द रिपोर्ट इज डिजाइन्ड टू बी रिटन फॉर अ पर्टिकुलर पर्सन, अगर आप किसी खास पर्सन के रिपोर्ट लिख रहे हैं, चेक वेदर यू शुड बी राइटिंग इट टू यू और इन द थर्ड पर्सन। तो आप देखिए कि आप इस रिपोर्ट को यू यानी सेकंड पर्सन में लिख रहे हैं या थर्ड पर्सन में लिख रहे हैं। जैसे कि हमने पहले पढ़ा था कि यू अप्रोच अच्छी होती है। आगे इसकी एग्जांपल दी गई है। फॉर एग्जांपल द चीफ एग्जीक्यूटिव मे लाइक टू कंसीडर। लफ्ज चीफ एग्जीक्यूटिव लिखना, ये एक नाउन है, ये थर्ड पर्सन है। आप इस तरह से भी लिख सकते हैं कि यू मे लाइक टू कंसीडर, द चीफ एग्जीक्यूटिव मे लाइक टू कंसीडर थर्ड पर्सन में आ जाता है, यू लिखते हैं तो सेकंड पर्सन में आ जाता है। इट डिपेंड्स कि उस शख्स का स्टेटस क्या है, सोशल स्टेटस क्या है, आप किस तरह से उसे मुखातिब करेंगे जो एटिकेट्स के मुताबिक हो, जो बिजनेस रूल्स के मुताबिक हो। ये है जी कंसीडर योर ऑडियंस राइटिंग के हवाले से। अदरवाइज इसमें यू अप्रोच भी शामिल हो सकती है कि यू शुड बी पोलाइट, यू शुड बी केयरफुल, वो सारी चीज़ें इसमें आ सकती हैं। तो कंसीडर योर ऑडियंस के बाद शॉर्ट रिपोर्ट, ये रिपोर्ट का एक वर्जन है, एक स्टाइल है। इसको पढ़ने से पहले मैं ऊपर वाले सारी तहरीर का खुलासा कर दूं। आज इस लेक्चर में हमने अब तक जो पढ़ा उसमें सबसे पहले हमने रिपोर्ट राइटिंग की डेफिनेशन पढ़ी कि रिपोर्ट होती क्या है। फिर हमने इसकी प्लानिंग से मुतलिक स्टेप्स पढ़े कि बिफोर राइटिंग रिपोर्ट व्हाट शुड वी प्लान, हमें क्या मनसूबाबंदी करनी चाहिए। इसके बाद हमने रिपोर्ट का स्ट्रक्चर पढ़ा, बॉडी ऑफ रिपोर्ट, आई मीन कि एक रिपोर्ट में कितने अहम पार्ट्स होते हैं और उन पार्ट्स की क्या अहमियत है, उनमें क्या लिखा जाता है, क्या शामिल किया जाता है। मसलन बॉडी ऑफ रिपोर्ट में सारी डिटेल्स होती हैं, इंट्रोडक्शन में अपने टॉपिक का खुलासा पेश करना है वगैरह वगैरह। उसके बाद हमने राइटिंग स्टाइल पढ़ा कि राइटिंग स्टाइल आपकी रिपोर्ट के लिए बड़ा अच्छा है। आपका राइटिंग स्टाइल आपकी रिपोर्ट को बना भी देता है, बिगाड़ भी सकता है। ये थी जी रिपोर्ट, ये रिपोर्ट का मेन आंसर है। क्वेश्चन रिपोर्ट से मुतल्लिक, राइट अ नोट ऑन रिपोर्ट राइटिंग, तो ये मेन आंसर है उसका। अब
اس کا سیکنڈ پارٹ ہے شارٹ رپورٹس. رپورٹ دو طرح کی ہوتی ہے, شارٹ رپورٹس ہوتی ہیں, لانگ رپورٹس ہوتی ہیں. تو شارٹ رپورٹس کیا ہے, آئیے اب اس پر توجہ دیتے ہیں. اور شارٹ رپورٹس کے انگریڈینٹس, اس کے رولز اور ریگولیشنز کم و بیش وہی ہیں جو رپورٹ کے ہیں, اور اس میں ہم دیکھیں گے کہ بہت سی چیزیں ریپیٹ ہو رہی ہیں. Short report is a formal document written to inform a specific audience about a certain subject that has an impact on their lives. کہا گیا کہ شارٹ رپورٹ کیا ہے, یہ اسپیسیفک انفارمیشن ہے, خاص طرح کی معلومات ہے, خاص طرح کے پڑھنے والوں تک پہنچانی ہے, اور یہ معلومات ان کی زندگیوں کو, ان کے کاروبار کو بھی متاثر کر سکتی ہے. That has an impact on their lives. آپ کی بہتری کے لیے اینڈ بزنس لکھ دیتے ہیں, اور واضح ہو جاتا ہے کیونکہ ہم رپورٹ جس پرسپیکٹو میں لکھ رہے ہیں اس کا تعلق بزنس سے ہے. Such type of work is used more in business journals and science short and اینڈ سائنس لکھا ہے rather than as the university assignments. اور اس طرح کی جو شارٹ رپورٹس ہیں وہ بزنس میں, جرنلز میں اور سائنٹیفک ریسرچ میں استعمال ہوتی ہیں. یونیورسٹی لیول پر شارٹ رپورٹس استعمال نہیں ہوتی. یونیورسٹی لیول پر جو رپورٹس لکھی جاتی ہیں وہ لانگ رپورٹس ہوتی ہیں. شارٹ رپورٹ رائٹنگ از مور فوکسڈ اینڈ دیئر فور بروکن انٹو فیو سیکشنز. اب چونکہ شارٹ رپورٹس بڑی اہم ہوتی ہیں, ان کو کچھ حصوں میں بانٹ دیا جاتا ہے. اس کی کچھ ہیڈنگز ہوتی ہیں, کچھ پیراگرافس ہوتے ہیں, کچھ پارٹس ہوتے ہیں, جس کے پارٹس آف رپورٹ ہم اوپر پڑھ آئے ہیں. تو ڈیئر اسٹوڈنٹس, یہ شارٹ رپورٹ کی ڈیفینیشن تھی. اس ڈیفینیشن کو آپ کے لیے پڑھا میں نے, اس پر تبصرہ کیا, اس کو سمجھایا, ساتھ میں اس کا لنک بھی شامل ہے. اس لنک کو استعمال کرتے ہوئے آپ شارٹ رپورٹ سے متعلق مزید معلومات حاصل کر سکتے ہیں. تفصیل میں جانا چاہیں تو آپ کے لیے یہ URL ایڈریس, یہ لنک حاضر ہے. اچھا جی, اب نیکسٹ لکھا گیا کہ all companies and corporations have their own format and standards for documentation. Employees often come unprepared for writing such works as universities rarely focus on them enough. کہا گیا کہ جب ایک ملازم کوئی کمپنی جوائن کرتا ہے تو ہر ایک کمپنی کا اپنا ایک فارمیٹ, اپنا ایک سٹائل ہوتا ہے رپورٹ رائٹنگ کے لیے, اور نئے بھرتی ہونے والے ملازمین اس فارمیٹ, اس سٹائل سے ناواقف ہوتے ہیں, کیونکہ یونیورسٹی لیول پر مختلف کمپنیز کے رپورٹ فارمیٹ نہیں پڑھائے جاتے, نہیں سمجھائے جاتے. وہاں بیسک پڑھایا جاتا ہے کہ ایک رپورٹ کے سٹینڈرڈ پارٹس کیا ہیں, وہاں سٹینڈرڈ چیزیں سکھائی جاتی ہیں. ہر ایک کمپنی کے علیحدہ علیحدہ فارمیٹس نہیں سکھائے جاتے. لانگ رپورٹس میں بی prepared only once or twice a year, but short reports are prepared on daily basis. In business firm and offices. تو کہا گیا کہ لانگ رپورٹس تو سال میں ایک مرتبہ یا سال میں 2 مرتبہ شائع کی جاتی ہیں, جبکہ شارٹ رپورٹس تو ڈیلی بیسس پر ہوتی ہیں. ہر روز ایک کمپنی میں, ایک فرم میں, ایک دفتر میں کسی ایک ڈپارٹمنٹ کی کارکردگی سے متعلق ایک رپورٹ پبلش ہو رہی ہوتی ہے. اٹ از دیئر فار امپورٹنٹ ٹو لرن ہاؤ ٹو رائٹ اے شارٹ رپورٹ. لہٰذا ضروری ہے کہ ہمیں پتہ ہو کہ شارٹ رپورٹ کیسے لکھی جاتی ہے. تو اس پیراگراف میں ہم نے یہ پڑھا ہے کہ شارٹ رپورٹ کی ایک اہمیت ہے. وہ اہمیت یہ ہے کہ یہ ڈیلی بیسس پر شائع ہونے والی چیز ہے, اور کمپنیز کے فارمیٹ مختلف ہوتے ہیں. اس پرسپیکٹو میں ضروری ہے کہ ہمیں رپورٹس لکھنے کا طریقہ کار آتا ہو, اس کا فارمیٹ جو بیسک فارمیٹ ہے یا جو سٹینڈرڈ فارمیٹ ہے اس کا علم ہو. دوسرے نمبر پہ پرپس آف رپورٹ آ جاتا ہے. ہمارے ذہن میں ہونا چاہیے, ہمیں پتہ ہونا چاہیے کہ پرپس آف رپورٹ کیا ہے, ہم کس مقصد کے لیے رپورٹ لکھتے ہیں. Before getting to writing, you need to think about the purpose of your report. اس سے پہلے کہ آپ لکھنا شروع کریں, آپ کو پتہ ہونا چاہیے کہ آپ کے رپورٹ کا پرپس کیا ہے. Short reports are closely
informative, solely informative, but sometimes can ask or warn a certain person or group of people about specific things. कहा गया कि short reports वैसे तो informative होती हैं, रिपोर्ट के लिखने का मकसद होता है इसके पढ़ने वाले को कोई इन्फॉर्मेशन, कोई मालूमात फराहम करना, लेकिन बाज़ औक़ात इसमें कोई वार्निंग भी शामिल होती है। इस रिपोर्ट के पढ़ने वालों को किसी चीज़ से आगाह, किसी ख़तरे से आगाह भी किया जा सकता है। इफ़ द पर्पज़ ऑफ is clear for you, reader will understand it too and make appropriate conclusion. तो अगर आपके ज़हन में इसका पर्पस वाज़े है कि आप किस मकसद के लिए रिपोर्ट लिख रहे हैं, तो इस रिपोर्ट को पढ़ने वाले के ज़हन में भी उसका मकसद बड़ा वाज़े होगा, उसको रिपोर्ट की समझ आ जाएगी। लिहाजा ज़रूरी है कि शॉर्ट रिपोर्ट को लिखने से पहले आप अपने ज़हन में उसका एम, उसका मकसद वाज़े कर लें कि आपने क्या टारगेट अचीव करना है। कंसिडर योर ऑडियंस, ये वही बात आ जाती है जो कि ऊपर हमने पढ़ी थी यू अप्रोच से मुतल्लिक। जब आप रिपोर्ट लिखने लगे तो ज़हन में रखें कि आपके ऑडियंस कौन है। इट इज़ ऑलवेज इंपॉर्टेंट टू कंसिडर योर ऑडियंस व्हेन राइटिंग। इफ़ यू आर प्रिपेयरिंग आर्टिकल्स और न्यूज़ फॉर जर्नल्स एंड अदर periodicals, it is better to keep the language simple and at the same time professional to deliver the information accurately. अगर आप किसी न्यूज़ के लिए लिख रहे हैं, किसी जर्नल के लिए लिख रहे हैं, पीरियडिकल्स लिख रहे हैं, तो आपकी रिपोर्ट की लैंग्वेज बड़ी सिंपल, सादा, आम फहम होनी चाहिए, क्योंकि ये रिपोर्ट आम लोगों के हाथ में जानी है और हर शख्स इसको समझ सके। जैसे कि हमने पहले पढ़ा था कि इसमें जार्गन्स का इस्तेमाल नहीं करना है। व्हेन your readers are specialists in the same field, you could use terms and jargons to present data more precisely. हाँ, अलबत्ता अगर ये रिपोर्ट आपकी कंपनी के अंदर सर्कुलेट करती है, आपके सुपरवाइज़र तक जानी है, मैनेजर तक जानी है, उनको सारे टर्म्स एंड कंडीशंस का पता है, वो जार्गन्स से वाज़े हैं, लिहाजा आप जार्गन्स का इस्तेमाल करें, खुलकर इस्तेमाल करें। लेकिन अगर ये रिपोर्ट पब्लिश होनी है, कंपनी से बाहर जाना है, आम शख्स ने भी इसको पढ़ना है, तो फिर कंसिडर योर ऑडियंस, अपने ऑडियंस को नज़र में रखें, उनकी आसानी के लिए आसान लैंग्वेज का इस्तेमाल करें। एज शॉर्ट रिपोर्ट्स आर मोर डायरेक्ट एंड एड्रेस टू द स्पेसिफिक ऑडियंस, यू हैव एन opportunity to focus your attention only on those things that will be interesting for people. और एक आखिरी बात, जब आप ऑडियंस को कंसिडर करते हैं तो सिर्फ वो बात लिखें जिनका ताल्लुक आपके ऑडियंस से है, जिस बात को वो पढ़ना चाहते हैं, जिसकी उन्हें डिमांड थी। एक्स्ट्रास को शामिल मत करें। स्ट्रक्चर हम पहले भी पढ़ चुके हैं। स्ट्रक्चर ऑफ रिपोर्ट counts a lot in report writing. A solid structure ensures the acceptability of your report, while loosely constructed report cast a slur upon the good name of company and its writer. कहा गया कि अगर आपकी रिपोर्ट का स्ट्रक्चर स्ट्रॉन्ग होगा तो रिपोर्ट कामयाब है, अदरवाइज आपके लिए भी, आपकी कंपनी के लिए भी बदनामी का बायस है। Nowadays it has become easy to compose short reports because there are thousands of helpful samples on the web that might fit your particular paper. लेकिन आजकल वेबसाइट पर हज़ारों की तादाद में रिपोर्ट के फॉर्मेट्स मौजूद हैं। आप अपनी कंपनी की डिमांड के मुताबिक कोई भी एक फॉर्मेट डाउनलोड करें और उसको इस्तेमाल करें। प्रूफ रीडिंग बहुत अहम है जी शॉर्ट रिपोर्ट में। शॉर्ट रिपोर्ट्स आर यूज्ड मोर वाइडली इन बिजनेस राइटिंग। दे आर considered as very functional documents for all companies. It is therefore vital to proofread and recheck the work after you have finished it. तो चूंकि ये रिपोर्ट्स रोज़ शाया होनी होती हैं और बड़ी फंक्शनल हैं, मुख्तलिफ हाथों में जाती हैं, तो ज़रूरी है कि आप इसकी प्रूफ रीडिंग करें, इसको चेक करें, रीचेक करें, ताकि पता चले कि इसमें कोई प्रॉब्लम तो नहीं रहेगी। प्रूफ रीडिंग इनेबल्स यू टू एंश्योर दैट यू हैव सेटिस्फाइड द नेसेसरी क्राइटेरिया। प्रूफ रीडिंग से यकीन हो जाता है कि जो कंपनी का क्राइटेरिया था आप उसको मीट करते हैं या नहीं। तो स्टूडेंट्स ये एक स्पेसिमेन है, एक एग्जांपल है आपके लिए शॉर्ट रिपोर्ट की। इसमें आप देख सकते हैं सब्जेक्ट है, इंट्रोडक्शन है, डिस्कशन जिसको बॉडी ऑफ रिपोर्ट्स, जिसको हमने बॉडी ऑफ रिपोर्ट के नाम से पढ़ा था, कंक्लूजन है,
ریکمنڈیشنز ہیں اور اینڈنگ ہے. اب یہ اس کا سٹارٹ اور اس کا اینڈ اس کو ہم نے ڈسکس نہیں کیا کیونکہ اس کو ہم لیٹر کے فارمیٹ میں پڑھ چکے ہیں. اس کا شامل کرنا، اس کا ڈسکس کرنا ایکسٹرا تھا. آپ سے یہ درخواست کی جاتی ہے کہ اس طرح کی چند ایک اور رپورٹس اپنی بک میں سے پڑھیں. آپ کی بک میں اس کے فارمیٹس موجود ہیں. انٹرنیٹ سے اس کے چند ایک فارمیٹس تلاش کریں، اسے ڈاؤن لوڈ کریں تاکہ آپ کو سمجھنے میں آسانی. اور پھر رپورٹ سامنے رکھ کر میری اس تحریر کو پڑھیے جو کچھ میں نے ابھی آپ کو پڑھایا ہے. انشاءاللہ بات بہت واضح ہو جائے گی اور آپ کو سمجھ آئے گی. اس کے بعد اس لیکچر کا لاسٹ پارٹ ہے جی لانگ رپورٹ. لانگ رپورٹس وہی ہیں جو کہ سال میں ایک مرتبہ، سال میں 2 مرتبہ شائع ہوتی ہیں اور اس میں کسی ٹاپک سے متعلق بڑی ڈیٹیلز ہوتی ہیں. میں اس سارے کو نہیں پڑھوں گا، میں صرف اس کی ڈیفینیشن پڑھوں گا بیکاز لیکچر ٹائم از اوور. آپ کے لیکچر کا ٹائم ختم ہو چکا ہے، یہ ایکسٹرا ٹائم چل رہا ہے. تو اس کا پہلا پیراگراف پڑھ کے، اس کی ڈیفینیشن پڑھ کے، باقی میں آپ کے لیے چھوڑتا ہوں. اس کو پڑھیے اور اپنی بک میں سے لانگ رپورٹ کی مزید کچھ ڈیٹیل اس میں آپ شامل کر سکتے ہیں. انٹرنیٹ سے اس کو اسٹڈی کر کے اس کی مزید ڈیٹیلز شامل کر سکتے ہیں. اچھا جی. A long report provides an in-depth view of an issue and discusses its long history. لانگ رپورٹ کیا کرتی ہے؟ کسی بھی پرابلم سے متعلق ان ڈیپتھ ویو آپ کو فراہم کرے گی، یعنی بڑی گہرائی میں جا کر اس کا مطالعہ ہے اور اس کی ایک طویل ہسٹری آپ کے سامنے پیش کرتی ہے. A long report differs from a short report in purpose, scope, format and audience. لانگ رپورٹ اور شارٹ رپورٹ میں بڑا فرق ہے. ان دونوں کا مقصد مختلف ہوتا ہے، ان کا ٹارگٹ مختلف ہے، ان کا فارمیٹ بھی مختلف ہوتا ہے، ان کی آڈینس، ان کے پڑھنے والے بھی مختلف ہوتے ہیں. لانگ رپورٹ صرف ایگزیکٹو لیول کے لوگ پڑھتے ہیں. لانگ رپورٹ صرف ڈائریکٹر اور مینیجریل سٹینڈرڈ کے لوگ پڑھا کرتے ہیں، جبکہ شارٹ رپورٹ ہر بندہ پڑھتا ہے. اٹ از دا آؤٹ کم آف مینی ویکس ایون منتھس ہارڈ ورک. اور لانگ رپورٹ لکھنے کے لیے کئی ہفتوں کی بلکہ بعض وقت مہینوں کی ضرورت پڑ جاتی ہے. لانگ رپورٹس پریزنٹ a range and an in-depth view of problem اور idea، یہ ہم پہلے پڑھ چکے ہیں. It also requires lots of studies and is much more widespread. اس رپورٹ کو لکھنے کے لیے پہلے وسیع پیمانے پر مطالعہ کرنا پڑتا ہے اس ٹاپک کا، اس پرابلم کا جس سے متعلق ہم لانگ رپورٹ لکھنے جا رہے ہیں. اس کے بعد لٹریچر کلیکٹ کر کے، میٹیریل کلیکٹ کر کے اس کو ارینج کر کے لکھا جاتا ہے. For a short report, it is suitable to write it in a letter or memo format, but for a long report, it must be written in a very pre-arranged style. کہا گیا کہ شارٹ رپورٹ کو تو آپ لیٹر فارمیٹ میں لکھ سکتے ہیں، لیکن لانگ رپورٹ کا ایک سٹائل ہوتا ہے، ایک فارمیٹ ہوتا ہے جو کہ پری ارینج ہوتا ہے. ہر کمپنی کا اپنا فارمیٹ ہوتا ہے اور اسی فارمیٹ آپ کو لکھنا ہے. تو جناب نیچے اس کے کچھ انگریڈینٹس ہیں. فالوئنگ آر سم آف دا رولس ٹو بی فالوڈ ٹو کمپوز اے لانگ رپورٹ. کے مندرجہ ذیل قوانین ہیں جو کہ ضروری ہے کہ لانگ رپورٹ کو کمپوز کرنے کے لیے. یہ رولز اینڈ ریگولیشنز وہی ہیں جو ہم اوپر پڑھ چکے ہیں، یہ مختلف چیز نہیں ہے، ریپیٹ ہو رہی ہے، لہٰذا اس کو میں آپ کو نہیں پڑھا رہا. آپ کا آج کا لیکچر یہاں پہ سٹاپ کرتے ہیں. انشاءاللہ بہت جلد آپ کے اگلے لیکچر کے ساتھ حاضر ہوں گے. تب تک اپنی ٹیچر کو اجازت دیجیے. اللہ حافظ.